गौ माता एक नंबर मस्त, यहाँ के यूनिवर्सिटी के लइका मन बना हे एक नंबर। अब एक मुड़ी देखो तुम, देखो एक नंबर बने, मस्त हालत तक हे, लेकिन डर तक लगे गिर गिर मत जाए कम से कम। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, अभी देखो कोन आगे हे मस्त, गोविंद दाऊ, ए शंकर तो इहें रूम में रहिस, गोविंद अउ चंदन आहे मस्त, अउ एक झन अउ दोस्त आहे, वो गे हे अभी बाहर थोड़े से कुछ काम से। अभी मस्त सब दोस्त मन हन यहाँ ते एक नंबर, एती देखो। हाय गाइस। मस्त संगवारी हो, मजा आ जाही आज तो एक नंबर। वैसे भी कल पेपर है ना, तो पेपर बर गोविंद ह आहे, अब चंदन ह तो गोविंद आहे कि चंदन आहे, अउ एक झन अउ दोस्त आहे सुमित, सबो झन आहे कि चंदन तो गाड़ी से, तो वो ह थोड़े देर में आही, अभी तो गे हे वो ह एक झन दोस्त के रूम गे हे। तो संगवारी हो, अभी हम मस्त सबो दोस्त मन घूमे बर प्लान करे हन कुछ, मतलब अब्बड़ दिन सुबेरे पढ़त रहे संगवारी हो, ओकरे सेती एकदम मतलब सुबेरे के पढ़ाई हो गई ना, तब फिर अभी घूमे जाब सब दोस्त मन। तो वैसे अभी मस्त घूमना ज्यादा बेस्ट है, क्योंकि थोड़ा घूमे बर निकलत हन, ओकर बाद आबो तहन खाना पीना बनाबो मस्त। तो अभी जात हन मस्त घूमे बर, इसने पैदल पैदल वॉकिंग वॉकिंग। ए दे मन यही मेर आगे बाहर निकल गए, एक झन बात तक चल दे। तो चलो मस्त निकलथन घूमे बर। तो अभी हमन मस्त घूमे बर निकल गए हन, अउ गोविंद अउ चंदन अउ मैं तीन झन निकले हन। अउ का बोलथे, शंकर ह तो नहीं आइस, काबर कि नहीं पता काबर नहीं आइस ते, ओला रूमे में अच्छा लग रहिस, तो नहीं ठंडा तो है ना बाहर बहुत जोर से वाले, कैसे? हो यार। तोला नहीं लगत चंदन? तो सबले बड़े हे हरे। तो भाई डेरू सही में यार, ए संगवारी हो, अभी अउ दू झन दोस्त मन मिल के आगे हमन। घूम डेरू तुमन। ए का गलत बात है भाई, ए दे सुमित बोलत रहे, ए दे सुमित। अच्छा, अच्छा। कहाँ गे रहे तुमन, कहाँ गे रहे? भाई हमन दू भाव और घूम रहे यार, तुमन नहीं मिलो सही में। सब झन कान के लगा यार, मैं नहीं लगा। मैं लगा था। जा, घर निकल, निकल। चलो जाओ। पहली फुर्सत में निकल। सब झन लगा। तो अभी हम मस्त घूमे बर निकल गए हन। मैं हूँ, चंदन है अउ गोविंद है अउ एती है सुमित दाऊ है। एक नंबर मस्त। तो अभी हमन संगवारी हो मस्त घूमत घामत फिर से जेन जगह में रहेन वही जगह में आ गए दीदी मेर। काबर कि एक ठो दोस्त अउ आने वाला है। तो ए दे संगवारी हो जीतू है हमर। हाँ। एकरे बेटे, मतलब एकरे कर हमन आते ना। कैसे जीतू भाई? सब बने बने? सब बने बने। कहाँ घूम रहे हो रात को? ए दे सब दोस्त मन आ गए ना। सुमित, गोविंद, चंदन, जीतू अउ मैं। तो चलो चले, दोगे ना पार्टी? हाँ। पक्का? हाँ। ये बात। चलो। गाओ, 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 जोर से गाओ। हाँ। जनवरी, जनवरी। भाई, हमर होम थिएटर ही है यार, मतलब बॉक्स। बोला वाला। बोला, क्या है, क्या है? क्या खाओगे जीतू? मैं 10 का स्टीम मोमोज खाऊंगा। स्टीम मोमोज? तो जीतू? का जीतू बोलते यार? गोविंद? चंदन? ए है? तो सुमित? तो संगवारी हो, मस्त पार्टी करके आ गए हैं एक नंबर। जीतू भाई दी, तो धन्यवाद जीतू भाई। अब मस्त जाते हैं जीतू छोड़े बर वापिस रूम ओकर यूनिवर्सिटी। एती भाई, एती दरवाजा बंद हो गया। दरवाजा बंद हो गया है आपका। ऐसे जाबो ना घूम के ले छोड़े बर। अउ अभी हमन आ गए मस्त फतेह मैदान बहुत दिन बाद। अउ यहाँ चलत है मैच, नाइट क्रिकेट मैच। तो अभी हमन आ गए मस्त यूनिवर्सिटी। ये देखो पीछे मस्त महल एक नंबर। अउ बहुत दिन बाद आथे संगवारी यूनिवर्सिटी, तो काबर कि बहुत दिन से आए तको नहीं रहे हूँ यहाँ। अउ जीतू भाई छोड़े आए तो आगे मस्त। अभी ना बहुत गुस्सा आ जाता है मुझे। क्यों? क्यों? कभी कभी मन करता है ना कि किसी को फटाफट मारूं। हाँ। अरे चलो ना, आपको मारने के लिए बहुत सारे मूर्ति लोग हैं यहाँ पर। जैसे कभी मेरे को मारने का मन कर रहा होगा ना। नहीं, आपको नहीं। तो किसको? है कोई। हाँ। तो अभी हम मस्त घूमत रहे संगवारी वैसने यूनिवर्सिटी ला। अब का दिखिस बताओ। अरे इधर आ गया। देखो, एकदम ओरिजिनल भाई, एकदम ओरिजिनल सही में। मार तो नहीं दी। मुड़ी हालथे तो यार। हाँ, स्प्रिंग लगे, खतरनाक। ए यार, एक नंबर भाई, दिल खुश हो गया यार। देख के ज्यादा पट उड़ा दी तो दौड़ा भागो है बोले। सही में भाई, एक मजा आ गया यार। का बने है भाई। अब देख पूरा भाई, ये झिल्ली विल्ली से बना है यार, वेस्ट प्रोडक्ट से पूरा। एक नंबर यार, एक नंबर। हाँ, ये अनिल बनाया है। कौन अनिल? अनिल। स्कल्पचर डिपार्टमेंट के। एक नंबर है संगवारी, मस्त गाय तो देखो, खतरनाक, एकदम ओरिजिनल और व्हाइट कलर के। गाय हरे कि बइला हरे जी? गोविंद सोचत हे, कैसे करूँ, सारे ल धर के लेके जाऊँ का? गाय, गाय। गाय भाई, सही में एक नंबर लगत हे यार, एकदम फोटोकॉपी भाई, ओरिजिनल, बस बड़े साइज में, फुल बड़े। ये देखो, ये देखो, अतना बड़े, मोर हाइट से, मोर 6 फुट हे, तो 6 फुट से भी बड़े हे, 7-8 फुट के हे लगभग, पूरा नीचे से ऊपर तक। बैगन, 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 आलू भाटा, आलू भाटा, राजा अनुरन्नज। हो गया ना, हो गया ना? राजा अनुरन्नज। राजा अनुरन्नज। हाँ, लाइक, कमेंट, सब्सक्राइब। तो संगवारी हो, मस्त यूनिवर्सिटी में घूमे बर आए हैं, एक नंबर। अउ का दिखे बताऊं, देखो, गौ माता एक नंबर मस्त। यहाँ की यूनिवर्सिटी के लइका मन बना हे एक नंबर। अब एक मुड़ी देखो संगवारी, देखो, एक नंबर बने, मस्त हालत तक है, लेकिन डर तक लगे, गिर गिर मत जाए कम से कम इसी की। अउ देखो कितना बड़े हे, देखो पूरा, एदे मोर हाइट अतना हे। अउ देखो मोर, मैं 6 फुट के हूँ, 7-8 फुट के होही। अउ ओकर पूछी ल तको देखो। गिर मत जाए तो फिर ओकर मेहनत से पानी फिर जाए। पूछी तको ओरिजिनल एकदम, मतलब फुल क्वालिटी वाले। मस्त संगवारी, मजा आ गया देख के, तो दिल खुश हो गया। हमर यूनिवर्सिटी एकरे बर तो फेमस हे। दिल गार्डन गार्डन हो गया। दिल गार्डन गार्डन हो गया, सही बात है। गौ माता ल देख, एकर मुड़ी मोला एक नंबर लगी भाई, मस्त लगे, देखो ना। कलाकार सही बताया वो। एक नंबर कलाकारी तो फुल। अतका दूरी लाने, का चीज बर लाने हे जीतू? सेल्फी ले। सेल्फी ले बर, सेल्फी? हाँ। अतका दूरी मात्र सेल्फी ले बर लाने यूनिवर्सिटी के दूसरा कोंटा में। क्या गुंडा बनेगा यार जीतू भाई। अउ इही मेर अभी मस्त सेल्फी वेल्फी ले डरेन संगवारी हो हमन ह मस्त। अउ देखो एदे स्कल्पचर डिपार्टमेंट के गार्डन हे एहा। यहाँ सब मतलब जे भी हे मतलब स्टूडेंट मन हे ना, ओमन अपन वर्क करथे, पूरा वर्क मन रखा हे। कोई कोई मन तो अभी रात के तको वर्क करथे, लेकिन अभी तो कोई नहीं, एक झन भैया आगे जरा तेन मेर करत हे बस, अउ कोनो नहीं करत हे मेर तो फिलहाल। तो संगवारी हो, अभी मस्त घूम घाम के घर पहुंच गए हैं। अब अभी आए देखो, ये जयराम भाई, ये विशाल भाई, एक नंबर मस्त। अब देखो कितना झन हे पूरा मोर रूम में, एक, दो, तीन, चार, पाँच झन मस्त, अउ मोर संग छह झन, एक नंबर। अउ चंदन संगवारी रूम चले गए, काबर कि काम रहिस, अउ डेढ़ तक अपन रूम चले गए मस्त। अब मस्त, अब अभी तक खाना भी नहीं बनाने। तो सुमित ह अभी छिलत रहिस मस्त मुनगा अउ आलू, मतलब आज बनाबो मुनगा आलू बड़ी। हाँ, तीनों बनाबो, काबर सब्जी भी नहीं रहिस, सुमित अच्छा लेके आइस मस्त। Thank you दाऊ सब्जी लाने बर, एक नंबर मस्त। तो चलो बनाबो खाना एक नंबर मस्त। तो संगवारी हो, अभी विशाल अउ जयराम तको मस्त चले गए। अउ एदे सुमित भाई ह पढ़त हे, अउ एदे गोविंद ह तो सुत गए मस्त। अउ एती शंकर ह बर्तन वर्तन ल धोवत हे। अउ एती चावल चढ़ा डरे शंकर ह, अउ मैं बनात मस्त सब्जी एदे आलू मुनगा बड़ी के एक नंबर। तो चलो मस्त बना लेथन खाना ल। देखो भूख तो बहुत जोर से लगत हे, अउ 9, 9:30 बज गए संगवारी हो, अभी इतना लेट से खाना बनात हन सोचो। तो संगवारी हो, अभी एदे मस्त मोर चावल ह चुर गए, अउ एदे सब्जी ह मस्त चुरत हे अभी। अभी जस्ट टमाटर ला डारे हूँ। अउ एदे शंकर हे एती मस्त वाला, मस्त मस्त एकदम पुराना पुराना गाना चलात संगवारी हो, मजा आथे गाना सुने बर तो। अभी चे बंद कर दिस। अउ एदे गोविंद तो पूरा सूत गए, सही में फ्लैट हो गए। अउ एदे सुमित दाऊ अउ मैं अउ शंकर तीनों झन मतलब चर्चा कर करके पढ़त हन। वैसे में काहे थोड़ा माइंड में घुसे रहिथे ना, याद करत हन तेन ह, ओकरे सेती मस्त। तो संगवारी हो, अभी हमर भात साग मस्त दोनों चुर गए हे। एदे मस्त एक नंबर भात अउ साग, अउ सब झन खाए बर बैठ गए हे। तो चलो मस्त खा लेथन फटाफट से खाना, काबर कि भूख तो बहुत जोर से लगत संगवारी हो। तो संगवारी हो, हमर खाना पीना मस्त हो गए एक नंबर। अउ देखो सब झन सुते के प्लान करत हे। चार झन, मतलब चार झन एक दू ठन बिस्तर में सुते, वैसे आराम से आ जाबो अगर एमन सीधा सीधा सुतही त। अरे सुत जाओ भाई, सबो के सबो आ जाबो मस्त। तो चलो संगवारी हो, कल हे मोर मस्त वाले एग्जाम, लास्ट एग्जाम हे कल के। तो कल के एग्जाम कैसे जाही तेन ला तभी कुछ नहीं बोल सकत, जितना पढ़े उतना बहुत हे। आज अउ कुछ नहीं पढ़न संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, वेट डाले। अच्छा, हाँ ना, भुला गया यार, सॉरी।